निंड इंसानी सिहत ऐं ज़िंदगी जे मयार खे मुतासिर कंदड़ सभु खां अहम शइ आहे डॉक्टरनि ऐं माहिरनि जो चवणु आहे त भरपूरु निंड करणु ख़ासि तौर ते राति जो जल्दी सुम्हणु अव्हां जी सिहत ते सुठो असरु विझी सघे थो साइंसी मुतालनि में जिस्मानी सिहत ऐं दिमाग़ी सिहत जहिड़नि रुखनि सां जल्द सुम्हण जे फ़ाइदनि सां गॾोगॾु इंसान जी रोज़ानी जी कारकर्दगी इन जे असरनि जो जाइज़ो वरितो वियो आहे सवेल निंड करणु दिमाग़ी फ़ालनि खे वधाइणु ऐं ॾींहं जे वक़्तु होशियारु रहणु ऐं ध्यानु ॾियण में मदद करे थो सवेर सुम्हणु दिलि ऐं रत जी नालियुनि जी सिहत खे वधाइणु ऐं हाई ब्लड प्रेशर ऐं शुगर जहिड़ियुनि बीमारियुनि जे ख़तरे खे घटि करण में मददगारु आहे पूरी निंड मूड ऐं हाकारी जज़्बनि खे बहितर बणाईंदी आहे जॾहिं त निंड जी खोट दॿा ऐं डिप्रेशन जो ख़तरो वधाए थी सवेल निंड अहम हार्मोन जीअं ग्रोथ हार्मोन ऐं न्यूट्रीशन बैलेंस हार्मोन्स जे ख़ारिज थियण खे कंट्रोल करे थी जेके वाद वेझ ऐं मजमूई सिहत खे हाकारी तौर ते मुतासिर कंदा आहिनि बिस्तर ते वञण ऐं सवेल जाॻणु जे ॾींहं जे वक़्त खे वधाए थो जंहिंसां जी पैदावारी सलाहियत वधाइण ऐं वधीक कमु करण में मदद मिले थी सवेल सुम्हणु बहितर निंड जे चकर खे हासिल करण में मदद कंदो आहे जेको आराम ऐं सुकून जे अहसासनि में मददगारु हूंदो आहे सवेल सुम्हणु सिहतमंद लाइफ स्टाइल खे क़ाइमु रखण में मददगारु आहे जंहिं में वर्ज़िश करणु ऐं सही वक़्त ते खाधो खाइणु शामिल आहे